सभे बढ़ के हमरा तरफ से प्रणाम और सभे छोट के हमरा तरफ से खूब सारा प्यार। तो फ्रेंड्स, आज के रेसिपी बहुते निमन बा, बहुत बढ़िया बा। हम आशा करते नहीं कि रवा सबनी के बहुत चटकदार बढ़िया लगी। तो हई बा पकल अमरूद के सब्जी। कितना बार ऐसा होखेला कि हमनी के अमरूद घरे लाई ला जा और ओकरा बाद बहुत ज्यादा पक जाला तो खाए के मन ना करेला और कितना बार तो फेंके के भी पड़ जाला। लेकिन अब मीठा और पकल अमरूद से हमनी के बनाए के बाद चटाकेदार सब्जी। एकर रेसिपी बहुते इजी बा, तो जरूर से देखम जा। तो देखी फ्रेंड्स कैसे बनावे के बा पकल अमरूद से सब्जी। तो हैजा हमनी के ले ले के बा अमरूद। तो अमरूद जितना भी रवा सबनी के पास बा छिलका के हटा दी, ना हटाई कोनो दिक्कत नहीं है। एकरा के छोटा छोटा पीस में काट ली। टमाटर ले ली, थोड़ा थोड़ा लहसुन ले ली। एगो पैन गरम करी और ओकरा अंदर तेल डाली सरसों के, थोड़ा सा जीरा, सफेद तिल जे होखेला ए लेवे के बा, थोड़ा सा राई सरसों ले लेवे के बा। हई देखी सफेद तिल से एकरा अंदर बहुत अच्छा टेस्ट आ जावेला। तो हई देखी लहसुनो हम काट के डाल देले बानी यह घरी। अब बहुत ज्यादा नहीं खे पकावे के, बहुत कम में पकावे के बा। एकरा के लाल बहुत ज्यादा कलर नहीं खे चेंज करे के बा हमनी के। और टमाटर भी जे लेनी है छोटा छोटा टुकड़ा में काट के ओकरो के हम एकरा अंदर डाल देनी है। हैजा हम डाला तनी 1 बड़ा चम्मच धनिया के पाउडर। एकरा से टेस्ट नु ई सब्जी के बहुत बढ़िया खेला, बहुत नियम एकदम बहुते नीमन बनेला। अब डाल देम थोड़ा सा हल्दी, स्वाद के अनुसार नमक डाल देम। अब डाल देम मिर्चा, इहो स्वाद के अनुसार डाल देम। बस यह मसाला बा ई सब्जी के। थोड़ा सा गरम मसाला अच्छा है, थोड़ा सा सब्जी मसाला लास्ट में बाद में डाले के बाद। थोड़ा सा गुड़ जरूर से डालम जा, काहे कि अमरूद थोड़ा सा खट्टा होखेला। ई सब्जी हमनी के खट्टा मीठा चटकदार बनेला, यही से थोड़ा सा गुड़ चाहे चीनी जरूर से डालम जा। थोड़ा सा पानी डाल देवे के बा। तो हैजा हमरा पासे 1 बाउल भर के अमरूद के रहे। हैजा देखी अमरूद कटल रहे, यही से हम हैजा 1 कप पानी डालनी है, ओकरा अंदर अमरूद के डाल देनी है। गरम मसाला जैसा कि हम बोलनी है गरम मसाला डाली, चाहे सब्जी मसाला नाहियो डालम तो कोनो दिक्कत नहीं है। ढक के एकरा के 3 मिनट तक पकाए के बाद अभी बहुत बढ़िया से मसाला एकदम अच्छा से ग्रेवी में बन जाला, बहुत नीमन लगेला। अब रवा सबनी एकरा के पूड़ी पराठा के साथ खाई जा, चाहे रोटी के साथ खाई, बड़ी नीमन लगेला, बहुते मस्त लगेला। तो अमरूद के सब्जी रवा सबनी के कैसन लगल हा हमरा के जरूर से बताइम जा। वीडियो के नीचे लाइक के ऑप्शन बा, लाइक करम जा। पहला बार चैनल पे बानी तो लाल कलर से जो लिखल बा ई बा सब्सक्राइब के बटन, तो एकरा के दबा दी सब्सक्राइब बटन के और बेल बटन के दबा दी। जरूर से वीडियो के शेयर करम जा। मिलम नेक्स्ट वीडियो में। नमस्कार।